का तुमन जानथव, संतोषी माता के सच्चे मन ले करे गे व्रत ले दुखी बहू के जिनगी बदल गे रहिस? जय संतोषी माता। एक झन गरीब बहू अपन सास-ससुर के घर म रहत रहिस। घर वाले ओकर ले बहुत काम करवावत रहिन, फेर ओकर दुख ला कोनो नइ समझत रहिन। एक दिन जब दुखियारी बहू लकड़ी लाने बर जंगल जात रिहिस, त गांव के माई लोगन मन संतोषी माता के मंदिर में का देवता के पूजा करत हो? हमन ह संतोषी माता के पूजा करत हन। एकर पूजा करे ले का फल मिलथे? एकर उपास रहे से घर में सुख शांति आथे, परिवार अच्छा रथे। दुखियारी बहू ह संतोषी माता के उपास शुरू करिस। आखिरी उपास बर भोग बनाइस। बहू के जेठानी मन संतोषी माता के भोग में खट्टा मिला दिस। माता ओकर जेठानी ल दंड दिस। बहू संतोषी माता ले क्षमा मगिस, ओकर भक्ति ले प्रसन्न होके माता वरदान दिस। मैं तोर भक्ति ले प्रसन्न हों, अउ तोर जेठानी ला माफ कर देथों।